आज आम यह भिडियो षष्ठ श्रेणी इतिहास बहीर तृतीय अध्याय प्रथम चाषी और पशुपालन विषय अभ्यास कार्य आलोचना करवा। एक नंबरटी कही निम्नलिखित प्रत्येक प्रश्नर उत्तर 50टी शब्द दियो। क नंबरटी कही जलवायु तापमात्रार परिवर्तन लोकमानकर जीवन यापन प्रणाली को किपरि प्रभावित कला। आंसर जलवायु तापमात्रार परिवर्तन जोगु घास जातीय गछ देखागला, तेणु हरिण छेली मेढ़ा गाई गोरु आदि पशु माने सेठारे रहिबाकु आरंभ कले। चाष करने सहित लोक माने पशुपालन कले। कुकुर को प्रथमे पोषा प्राणी रूपे रखा जाइथिला, तापरे मनीष माने घुसुरी छेली मेढ़ा गाई गध प्रभृति पोषिले। पशु मानकर आवश्यकता जानी सेमानकु दलबद्ध भावरे रखागला। हिंसर जंतु मानक ठारू गृहपालित पशु मानक रक्षा करने मनीष चेष्टा कला। तापरे ख नंबरटी कही नूतन प्रस्तर जुगर शेष भागरे केउ प्रकार परिवर्तन घटिथिला। आंसर नूतन प्रस्तर जुगर शेष भागरे पत्थर निर्मित और पशु मानकर अस्थिरे प्रस्तुत विभिन्न अस्त्रशस्त्र व्यवहार करने सहित मनुष्य धातुर व्यवहार विषय जानिथिले। तंबा धातु को मनीष प्रथमे व्यवहार करथिला। तंबा सहित टीण और दस्ता मिसाई ब्रोंज बा कंसा धातु तैयारी करागला। एही जुग को ताम्र प्रस्तर जुग कहा जाए। एही जुगरे उभय पत्थर और धातुर हाथ हथियार व्यवहार करा जाउथिला। कर्णाटकर महीशूर निकटस्थ ब्रह्मगिरी ठारे एही धातु निर्मित छुरी और हातुड़ी देखिबाकू मिले। तापरे ग नंबरटी कही ग्रामीण सभ्यता प्रथमे पाकिस्तान रो केउ स्थान रे गढ़ी उठिथिला। एही तथ्य सपक्ष रे केतोटी सूचना प्रदान करो। आंसर ग्रामीण सभ्यता प्रथमे पाकिस्तान रो मेहरगढ़ ठारे गढ़ी उठिथिला। एठारे लोक माने ग्राम स्थापन करी चाष कार्य और स्थायी भाव में बसवास करथिले। पोड़ा शस्य और विभिन्न पशु मानकर अस्थि एठारे मिली अछि। प्राय ख्रीष्टपूर्व 7000 वर्ष पूर्वे एठारे चाष कार्य पशुपालन और स्थायी बसति स्थापनर सूचना मिली। मेहरगढ़ थिबा गृहगुड़िक माटी निर्माण करा जाइथिला और अति साधारण गृह थिला। एपरिकी घरगुड़िक वर्गाकार अथवा समकोणी चतुर्भुज आकार रे करा जाइथिला। सेठारु पत्थर हातुड़ी सामुकार निर्मित अलंकार चून पत्थर नीलकांत मणि गाढ़ नीलबर्ण पत्थर और बाली पत्थर आदि आविष्कार करा जाइछि। सेठारे काचमाड़ी माटी पात्र गुड़िक विभिन्न चित्र द्वारा सुंदर भाव में तैयारी करा जाइथिला। सही समय रे मृत व्यक्ति मानकु समाधि दिया जाउथिला। मृत शरीर को जत्न सहित सत्कार करिबा मेहरगढ़ लोक मानकर एक विशेषत्व। तापरे घ नंबरटी कही उत्तर पूर्व भारत में किपरि नूतन प्रस्तर जुगर सूचना मिली। आंसर भारतर उत्तर पूर्व भागर किछि स्थान रे नूतन प्रस्तर जुगर बसति मान आविष्कार करा जाइछि। सेथि मध्यरु आसाम रे थिबा पार्वत अंचल अन्यतम। आसाम रो बुजाली हाडिंग नूतन प्रस्तर जुगर एक प्रसिद्ध स्थान। एठारो चिकण पत्थर रे निर्मित हाथ हथियार माटीर पात्र रोषेई सामग्री आदि जिनिष आविष्कार करा जाइछि। जेड नामक एक मूल्यवान पत्थर चीन देशरू आसीथिबार अनुमान करा जाए। जीवावशेषरू तैयारी विभिन्न हाथ हथियार एठारू मिलिछि। पसण यंत्रर मध्य आविष्कार करा जाइछि। रोषेई करिबा और शस्य को साइति रखिया पई अनेक माटी पात्र व्यवहार करा जाइथिला। मेघालय रे थिबा गारो पर्वतमाला एवं त्रिपुरार किछि स्थान रे नूतन प्रस्तर जुगर अवशेष देखिबाकू मिले। तापरे 2 नंबरटी कही संक्षिप्त रे उत्तर 30टी शब्द रे दियो। क नंबरटी कही आदि मानव किपरि चाषी और पशुपालक होई पारिथिला। आंसर आदि मानव फलरू मंजी माटी रे पड़ी गछ हेबा देखि निजे सही कार्य करी शस्य उत्पादन कला। चाष कार्य करने जोगु लोक माने गोटे स्थान रे रहिबाकू पसंद कले। जलवायुर तापमात्रा बढ़िबा जोगु घास जातीय गछ देखा जिबारु सेठारे हरिण छेली मेढ़ा गाई गोरु आदि पशु माने रहिबाकू आरंभ कले। पशु मानकर आवश्यकता दृष्टिरू आदि मानव सेठारे चाष कार्य सह पशुपालन कला। हिंस्र जंतु मानक ठारू गृहपालित पशु मानक रक्षा करने पई आदि मानव चेष्टा कला। फलरे पशुपालन एक नियमित कार्य रूपे परिणत हैला और सेमाने चाषी और पशुपालक होई पारिथिले। तापरे ख नंबरटी कही मेहरगढ़ नूतन प्रस्तर जुग विषय रे कौन जानिलो। आंसर मेहरगढ़ पाकिस्तान देश रे अवस्थित। सेठाकार लोक माने प्रथम थर पई चाष कार्य और स्थायी भाव में बसवास करिवार उद्यम करथिले। एठारे लोक माने ग्राम स्थापन करी बसवास करबाकू लागिले। सेठारे पोड़ा शस्य और विभिन्न पशु मानकर अस्थि मिलिछि। प्राय ख्रीष्टपूर्व 7000 वर्ष पूर्वे एठारे चाष कार्य पशुपालन और स्थायी बसवास करबा कथा जଣା पड़िछि। तापरे ग नंबरटी कही
କି ଧାତୁର ବ୍ୟବହାର ମଣିଷ ପ୍ରଥମେ ଜାଣିଲା? ଆନ୍ସାର, ମଣିଷ ପ୍ରଥମେ ତମ୍ବା ଧାତୁର ବ୍ୟବହାର ଜାଣିଲା। ତାପରେ ତମ୍ବା ସହିତ ଟିଣ ଓ ଦସ୍ତା ମିଶାଇ ବ୍ରୋଞ୍ଜ ବା କଂସା ଧାତୁ ତିଆରି କରି ବ୍ୟବହାର କଲା। ତାପରେ ଘ ନମ୍ବରଟି କହିଛି ବୁର୍ଜା ହୋମରେ ଆବିଷ୍କୃତ ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗ ସମ୍ବନ୍ଧରେ ଲେଖ। ଆନ୍ସାର, ଜାମ୍ମୁ କାଶ୍ମୀରର ଶ୍ରୀନଗର ଠାରୁ ପ୍ରାୟ 20 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଅବସ୍ଥିତ ବୁର୍ଜା ହୋମ ଠାରେ ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗର ଏକ ବସତି ଥିଲା। ଶୀତ ଦାଉରୁ ରକ୍ଷା ପାଇବା ପାଇଁ ଏଠାରେ ଲୋକମାନେ ଗାତ ଭିତରେ ଘର କରି ରହୁଥିଲେ, ତେଣୁ ଏହାକୁ ଗର୍ତ୍ତ ଗୃହ କୁହାଯାଏ। ମାଟି ଭିତରେ ଥିବା ଏହି ଗର୍ତ୍ତ ଗୃହ ପ୍ରବେଶ ଦ୍ୱାରର ଆକାର ଗୋଲାକାର ଥିଲା। ପାହାଚ ସାହାଯ୍ୟରେ ଗର୍ତ୍ତ ଗୃହର ତଳକୁ ଯିବାର ବ୍ୟବସ୍ଥା ଥିଲା। ପୋଡ଼ା ପାଉଁଶ, କାଠ, କୋଇଲା, ଚିକଣ ପାତ୍ରର ଭଗ୍ନାବଶେଷ ଓ ଅସ୍ଥିରେ ନିର୍ମିତ ହୋଇଥିବା ବିଭିନ୍ନ ହାତ ହତିଆର ଏଠାରୁ ମିଳିଅଛି। ତାପରେ 3 ନମ୍ବରଟି କହିଛି ଗୋଟିଏ କିମ୍ବା 2ଟି ବାକ୍ୟରେ ଉତ୍ତର ଦିଅ। କ ନମ୍ବରଟି କହିଛି ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗରେ କ'ଣ କ'ଣ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖାଯାଇଥିଲା? ଆନ୍ସାର, ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗରେ କୃଷି ସହିତ ପଶୁପାଳନ କରାଗଲା। ଏହି ଯୁଗରେ ଉଭୟ ପଥର ଓ ଧାତୁର ହାତ ହତିଆର ତିଆରି ହୋଇ ବ୍ୟବହାର କରାଗଲା। ତାପରେ ଖ ନମ୍ବରଟି କହିଛି ଆଦିମାନବ ଚାଷ କାର୍ଯ୍ୟ କିପରି ଆରମ୍ଭ କଲା? ଆନ୍ସାର, ଆଦିମାନବ ଚାଷ କାର୍ଯ୍ୟ କିପରି ଆରମ୍ଭ କଲା ସେ ବିଷୟରେ ଠିକ୍ ଭାବେ ଜଣା ନାହିଁ। ଫଳରୁ ମଞ୍ଜି ମାଟିରେ ପଡ଼ି ଗଛ ହେବା ଦେଖିଲା ପରେ ନିଜେ ଚାଷ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିଥିବ ବୋଲି ଅନୁମାନ କରାଯାଇଛି। ତାପରେ ଗ ନମ୍ବରଟି କହିଛି ଚାଷ କାର୍ଯ୍ୟର ଉପକାରିତା କ'ଣ ଥିଲା? ଆନ୍ସାର, ଚାଷ କାର୍ଯ୍ୟ ଯୋଗୁଁ ଲୋକମାନେ ସ୍ଥାନ ପରିବର୍ତ୍ତନ ନ କରି ଗୋଟିଏ ସ୍ଥାନରେ ରହିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲେ। ସେଠାରେ ନିଜର ଘର ତିଆରି କରି ଚାଷ ସହିତ ବନ୍ୟଜନ୍ତୁମାନଙ୍କୁ ଶିକାର କଲେ। ତାପରେ ଘ ନମ୍ବରଟି କହିଛି ତୃଣଜାତୀୟ ଗଛମାନଙ୍କର ଆବିର୍ଭାବ ହେବା ପରେ କି ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିଲା? ଆନ୍ସାର, ତୃଣଜାତୀୟ ଗଛମାନଙ୍କର ଆବିର୍ଭାବ ହେବା ପରେ ହରିଣ, ଛେଳି, ମେଣ୍ଢା, ଗାଈଗୋରୁ ଆଦି ପଶୁମାନେ ସେଠାରେ ରହିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲେ। ସେହି ପଶୁମାନଙ୍କର ଆବଶ୍ୟକତା ଦେଖି ଲୋକମାନେ କୃଷି କାର୍ଯ୍ୟ ସହ ନିୟମିତ ଭାବେ ପଶୁପାଳନ କଲେ। ତାପରେ ଉ ନମ୍ବରଟି କହିଛି ତାମ୍ର ପ୍ରସ୍ତର ଯୁଗ କହିଲେ କ'ଣ ବୁଝ? ଆନ୍ସାର, ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗର ଶେଷ ଭାଗରେ ଲୋକମାନେ ତମ୍ବା ଓ ତମ୍ବା ସହିତ ଟିଣ ଓ ଦସ୍ତା ମିଶ୍ରିତ ବ୍ରୋଞ୍ଜ ଧାତୁର ବ୍ୟବହାର ଜାଣିଲେ। ଏହି ସମୟରେ ଉଭୟ ପଥର ଓ ତମ୍ବା ବ୍ରୋଞ୍ଜ ଧାତୁ ନିର୍ମିତ ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ବ୍ୟବହାର କରାଯାଉଥିବାରୁ ଏହାକୁ ତାମ୍ର ପ୍ରସ୍ତର ଯୁଗ କୁହାଯାଏ। ତାପରେ 4 ନମ୍ବରଟି କହିଛି ବୁର୍ଜା ହୋମର ଗର୍ତ୍ତ ଗୃହ କ'ଣ ପାଇଁ ବ୍ୟବହୃତ ହେଉଥିଲା? ଆନ୍ସାର, ଶୀତ ଦାଉରୁ ରକ୍ଷା ପାଇବା ପାଇଁ ବୁର୍ଜା ହୋମର ଲୋକମାନେ ଗର୍ତ୍ତ ଗୃହକୁ ବ୍ୟବହାର କରୁଥିଲେ। ତାପରେ 6 ନମ୍ବରଟି କହିଛି କେଉଁ ସ୍ଥାନରୁ ଜୀବାବଶେଷରେ ନିର୍ମିତ ବିଭିନ୍ନ ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ମିଳିଛି? ଆନ୍ସାର, ଆସାମର ଦୁଜାଲି ହାର୍ଡିଙ୍ଗରୁ ଜୀବାବଶେଷରେ ନିର୍ମିତ ବିଭିନ୍ନ ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ମିଳିଛି। ତାପରେ ଜ ନମ୍ବରଟି କହିଛି ଆସାମ ବ୍ୟତୀତ ଭାରତର ଉତ୍ତର ପୂର୍ବ ଅଞ୍ଚଳରେ ଥିବା ଆଉ କେଉଁ 2ଟି ସ୍ଥାନରେ ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗ ସମ୍ବନ୍ଧରେ ସନ୍ଧାନ ମିଳିଛି? ଆନ୍ସାର, ଆସାମ ବ୍ୟତୀତ ଭାରତର ଉତ୍ତର ପୂର୍ବ ଅଞ୍ଚଳରେ ଥିବା ମେଘାଳୟର ଗାରୋ ପର୍ବତମାଳା ଓ ତ୍ରିପୁରାର କିଛି ସ୍ଥାନରେ ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗର ସନ୍ଧାନ ମିଳିଛି। ତାପରେ 4 ନମ୍ବରଟି କହିଛି ଶୂନ୍ୟସ୍ଥାନ ପୂରଣ କର। କ ନମ୍ବରଟି ହେବ ପ୍ରାୟ 12,000 ବର୍ଷ ପୂର୍ବେ ପୃଥିବୀର ଜଳବାୟୁରେ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିଥିଲା। ତାପରେ ଖ ନମ୍ବରଟି ହେବ ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗର ମିଳିଥିବା ଦା ଫସଲ କାଟିବାରେ ସହାୟକ ହୋଇଥିଲା। ତାପରେ ଗ ନମ୍ବରଟି ହେବ ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗରେ କୁକୁରକୁ ମନୁଷ୍ୟର ପ୍ରଥମ ପୋଷା ପ୍ରାଣୀ ଭାବରେ ରଖାଯାଇଥିଲା। ତାପରେ ଘ ନମ୍ବରଟି ହେବ ପ୍ରଥମେ ଭାରତର ଉତ୍ତର ଅଞ୍ଚଳରେ ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା। ତାପରେ ଓ ନମ୍ବରଟି ହେବ ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗର ଅସ୍ତ୍ରଗୁଡ଼ିକ ପଥର ଓ ଧାତୁର ଥିଲା। କାଶ୍ମୀରର ବୁର୍ଜା ହୋମରେ ନୂତନ ପ୍ରସ୍ତର ଯୁଗର ମାନବ ବସତିର ସନ୍ଧାନ ମିଳିଛି। ତାପରେ 6 ନମ୍ବରଟି ହେବ ଦୁଜାଲି ହାର୍ଡିଙ୍ଗରେ ମୂଲ୍ୟବାନ ଡେଜ୍ ପଥର ଚୀନରୁ ଆସିଥିଲା ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏ। ତାପରେ ଜ ନମ୍ବରଟି ହେବ ମେହେରଗଡ଼ରେ ଘରଗୁଡ଼ିକ ବର୍ଗାକାର ଅଥବା ସମକୋଣୀ ଚତୁର୍ଭୁଜ ଆକାରରେ ନିର୍ମିତ କରାଯାଇଥିଲା। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି ତେବେ ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ପାଇଁ ଜମାରୁ ବି ଭୁଲିବ ନାହିଁ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଫର୍ ୱାଚିଂ।